बोले अपनी मिठाई का डब्बा। मिठाई का डब्बा? कौन हो तुम? या ले अपनी चैन, अर यो ले अपना रिबन, जो तन्ने म्हारे पर इश्क में मंगाया था। भाई रे, रांडा क्या, किसने मंगाया था? मंगाया था किसे ने भी नहीं, पर हम ले आए हैं। अर वे प्लाट के कागज भी तो अपने नाम करवाने हैं हमने, अर ना तो आड़े आइस पाइस खेल के अर तेरा टीटवा दबा देंगे। अर लोग न्यू सोचेंगे, तू ए बैड करेक्टर थी, मिठाई मंगा मंगा खावे थी। हाँ। अर तेरी इसी हालत कर देंगे, लोग भी या ए कहानी कहेंगे, जो सी मन्ने बताई तेरे ते। और तेरे मरे पीछे प्लॉट तेरे बाबू के नाम, और फिर आपे ही म्हारे नाम हो जाएगा। पकड़ो। ओए, कौन है तू? थारी माँ का लोग। ओए! ताड्डा मत, ताड्डा मत, ताड्डा मत, ताड्डा मत, ताड्डा मत। ना ते। एक घुसंड मार दिया ना, घर के तेरा कनागत काढ्या करेंगे। तन्ने बेरा है कौन हूँ मैं? बकरी के बच्चे की तरिया मैं मैं मत कर, ना तै कसाई की तरिया तेरी भी आंत काट के तांत बना दूंगा। फिर जुलाहे की तरिया चोट मारूंगा तै मैं मैं की जगह तू है तू पुकारेगा। तन्ने खेलड़ी मेलड़ी माता देखी है, हाड़ फोड़ खसरा नहीं देख्या है। अच्छा, देख लेंगे तन्ने भी। जाते रहो। कौन है तू? और ये कौन थे? मन्ने घरां छोड़ आ। अच्छा जी, तो आप इस गांव में डॉक्टर आए हो? हाँ जी, मैं सरकारी डॉक्टर आया हूँ। आपने अपना नाम अर्जुन बताया ना बेटे? हाँ जी, मेरा नाम अर्जुन है। मैं तो न्यू कहूँ बेटे, आप जुग जुग जियो। अर जै आप ना आते तो मैं छोरी गेल्या आज ना और पता नहीं के सलूक कर दे। अर मैं यो आपका एहसान जो है जिंदगी भर नहीं भूल सकता। आपने जो बात बताई, इसका मतलब तो यो होया कि आप प्रधान के बंधुआ मजदूर हो। अर्जुन बेटे, ये एक तरियां तै प्रधान के गुलाम हैं। आप तो पहला भी बताई थी, प्रधान का छोरा वो प्लाट के ऊपर हमने मारण के ऊपर उतर रहा है। हाँ जी। देखो जी, यूं तो मैं डॉक्टर हूँ, यो मेरा काम तो है नहीं, पर फिर भी मैं इंसानियत के नाते प्रधान जी तै बात करूंगा। मैं प्रधान पृथ्वीनाथ वल्द यशवंत नाथ ये लिखित रूप में मंजूर करता हूँ कि मैंने जो कर्ज बनवारी को दिया था, वो सारा बनवारी वल्द गरीब राम ने ब्याज समेत मुझे वापस लौटा दिया है। अब मेरा बनवारी से कोई लेन देन बकाया नहीं रहा। तो गन्ना बेटे, वो कागज दो। अर्जुन बेटे, ये कागज पढ़ के सुना। मैं कुमारी सुकन्या, सुपुत्री श्री बनवारी लाल, अपना प्लाट बिना किसी दबाव में अपने पूरे होश और हवास प्रधान पृथ्वीनाथ को बेच रही हूँ। अब मेरा प्रधान पृथ्वीनाथ से कोई लेन देन बकाया नहीं है। लो जी, इन कागजात पर गूठा दस्तक करो। लो जी प्रधान जी। प्रधान जी, इन कागजां पे गवाह के गूठे दस्तक करवा लो और तम भी सुख तै बसो और इननै भी सुख तै बसण दो। पेन देना। ले प्रधान जी। ये ले, मन्नै तो साइन कर दिए इस पे, इन गवाहों के भी करवा ले। ठीक सै, ल्याओ, करा ल्यो। करवाओ ना, साइन करवा दे। साइन कर ले, कर दे। छोरी तू भी बेटे सुकन्या, कर दे, साइन कर दो। सॉरी, साइन। हाँ। और अपने बाबू के दस्तक करवा। ल्या, मैं भी कर दूं। तेरी क्या में चालेगी? कर लेण दे ना। ले, कर दे, तू कर दे। उर्दू में कर दूं कि हिंदी में? कर दे, ज्यां में आती हो। पंजाबी में। आप भी कर दो, छोटे प्रधान। लो जी। जाते रहो तुम यार में। डॉक्टर। अरे, तम जाओ। न्यू के देखे है, आज तन्नै पृथ्वीनाथ के अहंकार पर ठोकर मार दी, पछतावेगा। धमकावे है के? ना, खबरदार करूं हूँ, बच कर रहिए। मेरा डॉक्टर मान रहा है। तन्नै फंसे और शेर की नाक काट दी। अर तेरा नाक थी कद? अपने आप नै सुर्पणखा की औलाद मान रहा के, जो मन्नै तेरी नाक काट दी? एक सलाह है, आसमान में मुंह उठा के मन्नै थूके। ना तो तेरा थूक्या ओड़ उल्टा तेरे मुंह में आके पड़ेगा। चल अर्जुन।